जम्मो छत्तीसगढ़ के खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। छत्तीसगढ़ म कांग्रेस के पूर्ण बहुमत ले सरकार बने के बाद धमतरी के लोकल छत्तीसगढ़िया दैनिक वेतनभोगी कर्मचारी मन ल विगत 4 महीना ले वेतन नइ मिले हे अउ काम ले घलो निकालत हे। जी हां, दैनिक वेतनभोगी कर्मचारी मन दीपावली के पहिली कलेक्टर जनदर्शन म पहुंच के कलेक्टर अउ सरकार ले गुहार लगाए रहिस। धमतरी कलेक्टर ह दैनिक वेतनभोगी कर्मचारी मन के वेतन दिलाए के अउ ओ कर्मचारी मन ल काम म रखे के बात कहे रहिस, फेर आज तक ले ओ कर्मचारी मन ल न वेतन मिले हे, न ही काम म रखे गए हे। धमतरी आरईएस विभाग के दैनिक वेतनभोगी कर्मचारी मन बताइस के जब ले धमतरी म आरईएस विभाग के कार्यपालन अभियंता जेएल ध्रुव आए हे, तब ले ओ कर्मचारी मन ल वेतन नइ मिले हे अउ काम ले पृथक घलोक करत हे। समस्या है कि मैं आरईएस उपसंभाग धमतरी में ना 15-20 वर्ष से काम कर रहा हूँ, लगभग 20 वर्ष से। अभी चल ही रहा था, दैनिक वेतनभोगी में हम लोग का पेमेंट हो रहा था। जब से पहले भुआर्य साहब थे, तब तक भेज रहे थे, और हम लोगों की जानकारी जो है ना, वो भी भेजे थे। जब राज्य शासन जो मांगे थे ना दैनिक वेतनभोगी कर्मचारी के, जब से जेएल ध्रुव साहब आए हैं, तब से ना हम लोगों की जानकारी भेजा भी नहीं गया है और कार्य से पृथक कर दिए हैं। उसके बावजूद भी ना हम लोग आज दिनांक तक काम कर रहे हैं और पेमेंट भी नहीं मिला है। जुलाई महीने से आज तक पेमेंट भी नहीं दिया। जुलाई महीने से पेमेंट हाँ, और दिवाली का त्यौहार भी है सर के ऊपर। आज हमारे छोटे छोटे बच्चे, हम लोग क्या कर सकते हैं? जो आदमी 20 साल तक काम किया है, अब उसे दूसरे काम करने के लिए बोलोगे, क्या नहीं कर पाएगा वो? अब अइसन म ये कर्मचारी मन जाए त जाए कहाँ, अउ अपन पीड़ा ला गोहराए त गोहराए कहाँ? जेन सरकार ह छत्तीसगढ़िया मन के हितैषी बता के सत्ता म आइस हे, उहें सरकार ह अब सत्ता म आके लोकल छत्तीसगढ़िया मन ला काम ले निकालत हे। अउ गंगरेल के वाटर स्पोर्ट्स अउ कुरुद के मेंगा फूड पार्क म बाहिर के परदेसिया मन ला काम म रखत हे। देखिए, आज से 11 महीने पूर्व जब कांग्रेस सत्ता में नहीं थी, उस समय उन्होंने सत्ता पाने की लालच में अपने जन घोषणा पत्र में बहुत स्पष्ट रूप से इसका उल्लेख किया था कि दैनिक वेतनभोगी कर्मचारी और जो संविदा कर्मचारी है, उनका नियमितीकरण किया जाएगा। लेकिन आज प्रदेश में स्थिति हम देख रहे हैं कि इनको नियमितीकरण करना तो दूर, इन्हें नौकरी से निकाला जा रहा है, इनकी छंटनी की जा रही है। तो जिस प्रकार कांग्रेस सत्ता को पाने की लालच में जिस तरह के पैंतरे अपना रही है और लगातार लोगों को और जनता को और हर वर्ग को छलने का ये प्रयास कर रही, जो बहुत गलत है, और इसके लिए निश्चित है मैं विधानसभा में अपनी बात रखूंगी। माननीय मुख्यमंत्री महोदय के निर्देश अनुसार सभी अधिकारी कर्मचारियों को दिवाली से पहले वेतन मिल जाए, इसके लिए जिला प्रशासन विशेष प्रयास कर रहा है और सबका बिल भी निकल गया है। कुछ जगहों पे दैनिक वेतनभोगी जो थे, उनकी शिकायत प्राप्त हुई आरईएस विभाग से और अन्य विभागों से कि उनको वेतन नहीं मिल पाया है। उसको भी गंभीरता से लेते हुए जिला प्रशासन की ओर से पहल की जाएगी। ऐसी शिकायत आरईएस से प्राप्त हुई है, उसको भी तत्काल देख के उनको काम पे रखा जाएगा और जो भी नियमानुसार हम कर सकते हैं, उसमें कार्रवाई की जाएगी। अब देखना ए हे कि जिला प्रशासन अउ छत्तीसगढ़ सरकार ह कब तक ए दैनिक वेतनभोगी कर्मचारी मन ला वेतन दिही अउ काम म रखही, ए तो समय ही बताही। धमतरी ले चंद्र प्रकाश सिन्हा के रिपोर्ट। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।